छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कौन से महीना में फिल्म ला रिलीज नहीं करना चाहिए? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के तड़फड़ और आज एक बड़े सवाल की ओर फिर से हमन हाजिर होए हन और हमर सामने में मौजूद है, पहचान के मोहताज नहीं है, मोहन सुंदरानी जी। बहुत बहुत स्वागत है हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में दादा। जय जोहार, जय तड़फड़। तड़फड़ के सामने बैठे बिना दिल धुक धुक करथे कोनो प्रोड्यूसर के। का सवाल पूछ जाही तो मोर मालूम नहीं पड़ते। पहले पूछते हों तो मैं आप मन से कि मोला सवाल तो बता दे का है, तो बोलते सवाल मैं टाइम पे पूछूं, स्टडी करके जवाब न दे, तुरंत जवाब दे, तो देवत हों मैं। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कौन से महीना में फिल्म ला रिलीज नहीं करना चाहिए, जेमा के प्रोड्यूसर मन ला नुकसान होथे? बहुत सही बात बोलत है। छत्तीसगढ़ में फिल्म गणेश उत्सव नहीं करना चाहिए, फिर पितर पक्ष आते नहीं करना चाहिए, पितर पक्ष के बाद दुर्गा आते नहीं करना चाहिए, और दिवाली तक तो कोनो फिल्म रिलीज होही तो पानी नहीं मांगही। मैं लिख के देवत हूँ, काबर अब बताता हूँ। हमर दर्शक मन, युवा हो चाहे महिला हो, जो भी हो, जैसे ही गणेश पर्व आ जाथे ना, तो अपन अपन पंडाल में गणेश के पूजा में सुबह से शाम आरती, चाहे महिला हो, हमर दर्शक मन फुल एंजॉयमेंट, एंटरटेनमेंट में 10 दिन गणेश में लग जाते हैं। फिर आते गणेश के बाद पितर पक्ष। पितर पक्ष में श्राद्ध के महीने होथे, हर आदमी अपन पुरखा मन के श्राद्ध, ये वो रीति रिवाज से पितर पक्ष में लग जाथे। जैसे ही पितर पक्ष खत्म हो जाथे, वैसे नवरात्रि चालू हो जाथे। नवरात्रि हमर हिंदू सनातन धर्म के लिए बहुत बड़ा उत्सव, 9 दिन के उत्सव। 9 दिन के उत्सव में दुर्गा पंडाल सजाए से लेके रोज माता के श्रृंगार, जस गीत, जस और सेवा करके 9 दिन अपन पूरा करथे। ओकर बाद आ जाथे दशहरा। दशहरा में रावण के मेला में हमर दर्शक मन लग जाथे। दशहरा जैसे ही खत्म हो जाथे ना, तो खेती किसानी में जो हमर मजदूर है या हमर युवा, हमर पारिवारिक आदमी जो रहथे ना, जो फिल्म देखथे ना, वो अपन घर के सफाई, अपन ऑफिस के सफाई, अपन दीपावली तक, काबर लक्ष्मी पूजा होथे ना, ओकर पहले एक हमर पुरखा मन के है कि सफाई सुफाई करो तो लक्ष्मी माता के आशीर्वाद मिलथे, तो वो में लग जाथे। फिर दिवाली, दिवाली 4 दिन, 5 दिन दिवाली, दिवाली के बाद फिर अपन आपस में हमर दर्शक मन रिलैक्स मानथे और दिवाली के बाद फिल्म चलना हो जाथे शुरू। दिवाली के जस्ट 15 दिन बाद फिल्म उत्सव चालू हो जाथे। ओकर बाद है ना, पूरा जनवरी तक, 26 जनवरी तक फिल्म उत्सव माने जाथे। मैं मानत हूँ ना, अलग अलग प्रोड्यूसर, अलग अलग फिल्मकार के अपन अपन सोच होथे, मैं अपन सोच बताता हूँ। फिर 26 जनवरी चलथे, 26 जनवरी बाद फिर पढ़ाई लिखाई, धान बेचना, ये करना, वो करना, उसमें लग जाते हैं। फिर आ जाते हैं मार्च परीक्षा, बोर्ड परीक्षा, स्कूल बच्चों की परीक्षा, अप्रैल तक परीक्षा वरीक्षा के काम हो जाते हैं। परीक्षा के बाद अप्रैल, 15 अप्रैल के बाद ना फिर अपन लइका मन के छुट्टी, कोनो खेती किसानी के काम नहीं, फिर चलथे अपन अगस्त तक। फिर अगस्त महीना चालू हो जाथे। अगस्त महीने में फिल्म रिलीज होने के बाद 15 अगस्त ये वो चल के फिर सितंबर में, सितंबर से लेके गणेश उत्सव वगैरह आथे। ये 12 महीने का रिकॉर्ड मैं अपन मति अनुसार बताता हूँ। जेला मोर बात में भरोसा है तो यकीन रखो, नहीं है तो आप अपन मर्जी से रिलीज करो। मोर कोई पैसा नहीं लागत लगथे, मगर अपन मति बताना, अपन सोच बताना, कोई पाप नहीं है, कोई गलत नहीं है। ये मोर अपन सोच हवे। तो ये रहिस हे संगवारी हो मोहन सुंदरानी जी के, एक निर्माता के राय, जेकर कई फिल्म ह सुपरहिट हो हे, कई फिल्म एवरेज गे हे, कई फिल्म फ्लॉप भी हो हे, फिर भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक मजबूत स्तंभ की तरह खड़े हे, जो कि हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए काफी प्रेरणादायक हे। लेकिन बात ह यहाँ पे अभी खत्म नहीं हो हे, एकर पहलू अउ दूसरा पहलू जो निकलने वाला है, अलग-अलग निर्माता से भी मैं जाके पूछूं, जैसे सतीश जैन जी होगे, मनोज वर्मा जी होगे, भारती वर्मा जी होगे, ऐसे कई निर्माता जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी अपन दिनचर्या ला अउ फिल्म ला लावत हवे, ओमन ला पूछना जरूरी है। बाकी अउ वीडियो में पता करबो संगवारी हो, आखिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्म कब कब रिलीज नहीं करना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद दादा, हमर चैनल में जुड़े बर। जय जोहार।